हेलो भाई मैंने सभी कैसा है, हमके लगल सब मस्त होबा। और आज कर वीडियो हम लोग सादरे में इसलिए रिकॉर्ड करत थी क्योंकि हम इनकर एक्सेल भाई के जाना ला, एक्सेल लाइव कर यूट्यूब चैनल है जो सादरे में ब्लॉग बनाया, उकर एगो नया गाना आवे लगे, सुनली हमको बहुत मस्त लगलक, तो सोचली कि आप लोग से सुनल जाए वीडियो के और देखल जाए। एगो ट्रेलर आहो, गाना पूरा नहीं, गाना पूरा आतो तो और बवाल होए वाला, क्योंकि बहुत मस्त गाना बनावे बा और बहुत मज़ा आतो। तो चलो साथ में देखबै यार, ओकर बारे में कुछ बात करबै, कैसन गाना लागलो का लागलो से हमके पूरा बतियाबै। तो चला आज कर वीडियो स्टार्ट करबै। तो चला जल्दी वीडियो देखिला, तो यूँ के साइड स्क्रीन में दिखतो कैसन वीडियो चलत हो का हो। तो चला चालू करेंगे। तो इस जगह तो हमके लागेला रिमिक्स फॉल करे को, कह के बहुत पहले हम वहाँ जात रही हो, बहुत रांची में फेमस नहीं रहो तब से उस जगह के हम जाने वाला रिमिक्स फॉल के। तो इस जगह तो वहीं करे को रिमिक्स फॉल करे को, पहाड़ जो दिखा तो पीछे वो भी रिमिक्स फॉल करे को। तो आगे वीडियो देखी ले दोनों लड़का लड़के साथ। एक्सल भाई इस बार पूरा रोमांटिक मोड में लागत है, एकदम हीरोइन के संग घुमात हो और हमेशा एकदम हिप हॉप करे में दिखोला, मगर इस बार का लुक पूरा थोड़ा चेंज वाला कैरेक्टर मिले, तो बहुत ही मज़ा लगता है। गाना का धुन अच्छा लागत हो तो गाना और कतई मस्त हो। तो चला देखिए लागल पूरा हीरोइन का आवाज़ इन लुक में पूरा अलग लागल, हमेशा का अलग लुक में देखला, ये लुक में देखबै जा तोय देखिया बेरे, सुन मोर दिल के टुकड़ा। गाना तो बड़ी मस्त लागलो है, जते सुन ले बोल हो ते 2-3 सेकंड के बोल, उकरे में गाना का धुन और जो बोल हो बहुत मस्त लागत हो। चल आगे देखबै। जा तोय देखिया बेरे, अपन जोड़ी कर हाल खबर पूछिया बे। तो अब बात करीला इस वीडियो के बारे में। ये वीडियो आवे वाला हो RTD crew channel पे पूरा वीडियो आते कन, ट्रेलर भी है चैनल में आहो, तो जे जे नहीं देखा जाए के वहाँ से भी देख सकला। और वीडियो को लाइक करा, आज वो चैनल के भी सब्सक्राइब करा और सपोर्ट करा, क्योंकि हमें का झारखंड कर भाई मने तो आगे बढ़त है, इतना मस्त मस्त गाना बनाते है, आगे जाते, तो सबके सपोर्ट करा और सब एक दूसरे के मिल के सपोर्ट करके ही आगे बढ़बे, इसलिए सबके सपोर्ट करा, क्योंकि झारखंड आगे बढ़तो तो सबके खुशी होतो, क्योंकि हमें सब झारखंडी है कि। तो वीडियो कैसन लागलो और चैनल में जल्दी जल्दी जावा। और मैं यही बोले चाहूँ ना कि हमके तो वीडियो बहुत मज़ा आलो, हम आशा करीला कि जे ये वीडियो हो, ये वीडियो एकदम मिलियन में व्यूज जाए भाई, एक ही दिन में पहुँच जा मिलियन हम चाहिला। सभी सपोर्ट करवा वीडियो के और आगे बढ़ावा। तो चला बाय रही तब।